गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। हंसाभ्यां परिवृत्तपत्रकमले दिव्ये जगत्कारणं विश्वोत्कीर्णमनेकदेहनिलयं स्वच्छन्दमानन्दगम् आद्यन्तैकमखण्डचिद्घनरसं पूर्णं ह्यनन्दं शुभं प्रत्यक्षाक्षरविग्रहं गुरुपदं ध्यायेद्विभुं शाश्वतम्। ॐ श्रीनारायण परमगुरवे नमः। ॐ संसारतापशमनाय नमः। ॐ मनुष्यविग्रहाय नमः। ॐ सत्त्वगुणोत्तमाय नमः। ॐ प्रहृष्टात्मने नमः। ॐ वीतरागभयक्रोधशोकमोहमानसाय नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ निर्मलाय नमः। ॐ निगमान्तज्ञाय नमः। ॐ आज्ञानुवर्तिलोकाय नमः। ॐ सच्चिदानन्दस्वरूपाय नमः। ॐ अग्राह्याय नमः। ॐ देहात्मबुद्धिनिहन्त्रे नमः। ॐ नाशिदाशेषकल्मषाय नमः। ॐ भक्तिसंयुक्ताय नमः। ॐ स्थूलसूक्ष्मकारणशरीरादिरिक्ताय नमः। ॐ कारुण्यसम्पूर्णाय नमः। ॐ बाह्यकर्मेन्द्रियादिरिक्ताय नमः। ॐ सगुणपृथिव्यादिभूतोत्तराय नमः। ॐ अवस्थात्रयसाक्षिणे नमः। ॐ देवतिर्यङ्मनुष्यावच्छिन्नात्मने नमः। ॐ अवबोधितमायामयप्रपञ्चाय नमः। ॐ अन्नमयादिकोशविलक्षणाय नमः। ॐ वर्णाश्रमाद्याचार व्यवहारपराङ्मुखाय नमः। ॐ सर्वज्ञाय नमः। ॐ सर्वशक्ताय नमः। ॐ आर्तार्तिहरणाय नमः। ॐ आनन्ददायकाय नमः। ॐ वास्तवज्ञानतृप्ताय नमः। ॐ दृक्रूपाय नमः। ॐ जडबोधविवर्जिताय नमः। ॐ सर्वमुक्ताय नमः। ॐ सत्कृत्यज्ञानदानोत्कर्षाय नमः। ॐ
അജ്ഞാനവിനാശിതവിജ്ഞാനായ നമഃ. ഓം ഭിക്ഷാന്നവിഭക്ത്രേ നമഃ. ഓം യഥാർത്ഥജ്ഞാനദായ നമഃ. ഓം ഭ്രാന്തിജ്ഞാനവിനാശകായ നമഃ. ഓം ലോകവർത്തിനേ നമഃ. ഓം വിപരീതഗതിഹന്ത്രേ നമഃ. ഓം സത്യമാർഗപ്രദായകായ നമഃ. ഓം ഭക്താമോദപ്രദായകായ നമഃ. ഓം പൂർണ്ണാദ്വൈതനിരുപാധിക പരബ്രഹ്മവിദേ നമഃ. ഓം ബ്രഹ്മണേ മൂർത്തിമതേ ശ്രിതാനാം ശുദ്ധിഹേതവേ നാരായണയതീന്ദ്രായ തസ്മൈ ശ്രീഗുരവേ നമഃ. നമോ ഭഗവതേ നിത്യശുദ്ധമുക്തമഹാത്മനേ നാരായണയതീന്ദ്രായ തസ്മൈ ശ്രീഗുരവേ നമഃ. മഹനീയചരിത്രായ മമതാരഹിതാത്മനേ നാരായണയതീന്ദ്രായ തസ്മൈ ശ്രീഗുരവേ നമഃ. ശിശിരീകുർവദേ ശാന്തൈ കടാക്ഷൈ ശിക്ഷ്യ സഞ്ജയാൻ ബ്രഹ്മവിദ്യാ കോവിദായ തസ്മൈ ശ്രീഗുരവേ നമഃ. വാദിനാം വാദിനേ വാചം യമാനാം മൗനഭാജിനേ സർവലോകാനുരൂപായ തസ്മൈ ശ്രീഗുരവേ നമഃ. യസ്യ ന കൽപ്പതേ സിദ്ധ്യൈ പാദാംബുജരജോലവ നാരായണയതീന്ദ്രായ തസ്മൈ ശ്രീഗുരവേ നമഃ. ഓം നമാമി നാരായണപാദപങ്കജം കരോമി നാരായണപൂജനം സദാ വദാമി നാരായണനാമനിർമ്മലം സ്മരാമി നാരായണതത്ത്വമവ്യയം. പൂർണ്ണമദ പൂർണ്ണമിദം പൂർണ്ണാത് പൂർണ്ണമുദച്യത്തെ പൂർണ്ണസ്യ പൂർണ്ണമാദായ പൂർണ്ണമേവാവശിഷ്യത്തെ. ശാന്തി